हाथवा में और लाल खून खूनवा रे बबुआ बबुआ तो सुतल बा कि बबुआ के हाथवा में और लाल खूना खूनवा रे बबुआ लेते ही हने से आ जाए हाँ देख लो दीजिए मुझे दीजिए बाबू को देखिए अपना भाई के हम गोदी में टंगले बानी सोहर गावत तनी तनको शर्म हो तो मोहर लागे के चाहिए हां कि बबुआ के हाथवा में लाल खूना खूनवा रे बबुआ अरे रे बबुआ कि बबुआ झूले मोर पाला नावा रे बबुआ झूले मोर पाला नावा रे अरे दिया बबुआ झूले मोर पाला नावा रे बबुआ झूले मोर पाला नावा रे आओ उस पर आज उठ गो लगा चल ठीक बा बबुआ के दादी हमार नानी देखी सोहर गावत तनी बबुआ कबे के थोन जाए दे बबुआ के यार रुआ नेग देव बबुआ हम गोदी में रुआ नेग देव तब है जैसे बबुआ खिले देव लेकिन हिले ना देव सरकार गलती कहत नहीं हां सोहर खातिर मोहर होला जब तक मोहर ना लगे फूफा जाए देव हमनी के ले चल जी बबुआ से गाना गावल जी हमनी के ना चल जाए लिख कहत बा कि बबुआ झूले मोर पाला नावा रे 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 बबुआ के हाथवा में लाल खूना खूनवा रे बबुआ बबुआ के हाथवा में लाल खूना खूनवा रे बबुआ काहे की बबुआ सुनी बबुआ के जे मानेला हर परिवार में जे बैठल बा अंदर जे बैठल बा जरा दोनों हाथ उठा के बताइएगा बबुआ के बुआ ही रुआ ना हमार मौसी लगवा हाथ उठाई पहले अब बबुआ का चाहता सुना तनी फलेस वाले मामा हाथ उठाओ पहले बबुआ के बाबूजी अब बबुआ के मामा सब लोग हाथ उठाइए पहले बबुआ खातिर हाथ उठा के ताली बजाए सभी लोग बबुआ के हाथवा में लाल खून खूनवा रे बबुआ अरे रे बबुआ कि बबुआ झूले मोर पाला नावा अरे दिया बबुआ झूले मोर पाला नावा रे बबुआ झूले मोर पाला नावा रे रुकी हाय हां ना ये तो जाते अभी बबुआ के दादी ओइले नहीं हां कि दादी लुटावेली अनधन खजानावा रे बबुआ हो दादी लुटावेली अनधन खजानावा रे बबुआ 100 रुपए में कहां मिले वाला बा हो अब तो 75 के हो गइल बा ओय में नमकीन बिस्कुट में आदमी मार देता चखना मिला के ए नानी गोरी ऐसा तो बाबू जाई हां देखी एक मिनट भैया अगर दूसरा विभाग के लोग आवे इकट्ठे 10,000 वोट की ले जाई रुआ देव चिल्लात रुआ देव गलती कहत नहीं सरकार लेकिन हमनी के सोहर जन गावत नहीं जा जन पवरिया लोग जो सोहर गावेला ओकर बातें अलग रहेला कनौ मकली जी ऐसा गोड़ो मकली पता का कहलो कि बाली ना देबो झुमका ना देबो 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 कहा की हमार मौसी बबुआ के मम्मी से क्या कहिए ऐसे मांगे अरे मांगे ननदिया कंगनवा काजर के परैया मांगे नदिया कंगनवा काजर के परैया मांगे ननदिया कंगनवा काजर के परैया मांगे नदिया कंगनवा
काजर के परैया काजर के पढ़ैया मोर बाबू के खेलैया मोर बाबू के खेलैया काजर के परैया मोर बाबू के खेलैया मोर बाबू के खेलैया बबुआ के बुआ के तरफ से कुछ आइल नहीं बबुआ के बुआ के हाथ में 50 के 100 के नोट धरा के इधर भेज दी जब पहले जेकर जेकर नाम ले वो हाथ में कुछ मोहर लेके आई आ मोहर हमरा के दे के जाई अरे मांगे हो मांगे न नदिया कंगनवा काजर के परैया मांगे नदिया गगनवा काजर के परैया मांगे नदिया कंगनवा काजर के परैया मांगे नदिया गगनवा काजर के परैया बबुआ के हाथ हवा में लाल खुन खुनावा रे बबुआ अरे रे बबुआ चली बबुआ के बुआ के तरफ से 100 रुपए का आशीर्वाद आइल बा मोहर त आ गेल बा लेकिन बबुआ के मम्मी अभी बचल बाड़ी बबुआ के दादी आ गेली बबुआ के बाबा बबुआ के मम्मी आ बबुआ के चाचा हम यही देश के होई कह देख के मुस्कियात रहो हां बबुआ के मम्मी और बबुआ के बाबा कहां बनी जा बबुआ के दोनों तीनों बाबा सड़क ले निकाल है वाह हां ले आई और हमारा अरुण मामा अगर आवाज सुनत रहो तो तू लेके आओ फट से बबुआ के चाचा हो ओ अरे रे बबुआ कि बबुआ झूले मोर पल्ला नवा रे बबुआ झूले मोर पाला नावा रे बबुआ झूले मोर पल्ला नवा रे बबुआ झूले मोर पाला नावा रे बबुआ कि बबुआ झूले मोर पल्ला नवा रे बबुआ कि बबुआ झूले मोर पाला नावा रे बबुआ झूले मोर पल्ला नवा रे बबुआ बबुआ झूले मोर पाला नावा अगर अच्छा लगे तो सभी लोग ताली बजा के एक बार आशीर्वाद दे दीजिए सोहर पे गौनी है बबुआ के हाँ बबुआ के मम्मी हमारी मामी आ रही है साइड दो देखो तो भाई दी मामी पैसा दी चलिए ठीक बा बबुआ अच्छा अब ले जाए बाबू तेहू है ले जो बड़ो है तो लॉलीपॉप खरीद के खा लिए धली ओ